नेपाल भाषा व साहित्य पुनर्जागरणया प्यंगः थां व भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया झ्वाता उलेज्या याःगु दु। शनिबाः येँया जनबाःया केलत्वालय् नासः दबू जीर्णोद्धार समितिया ग्वसालय् नेपाल भाषाया महाकवि सिद्धिदास महाजु, मास्टर जगत सुन्दर मल्ल, गद्य गुरु पण्डित निष्ठानन्द बज्राचार्य, कवि योगवीर सिंह कसाःया झ्वाता तःगु खः। उगु झ्वाता छसिकथं प्रतिनिधि सभाया सांसद एवं पूर्व उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंह, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, बागमती प्रदेशया खानेपानी तथा सिँचाइ मन्त्री बसन्त मानन्धर, येँ महानगरपालिकाया पुलांम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्य व वडा ल्याः 25 या पुलांम्ह नायः लिसें झ्वाताया परिकल्पनाकार नीलकाजी शाक्यं मंकाः कथं अनावरण यानादीगु खः। थन झीसं आः लुमंके माःम्ह, झीसं हनेमाःपिं, झी नेपाल भाषाया प्यंगः थां लिसेलिसें भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया थन झ्वाता उलेज्या जूगु जुल। ज्याझ्वलय् प्रतिनिधि सभाया सांसद एवं पूर्व उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंहं राणाकालीनया अनुकूल अवस्थाय् नं थःगु मांभाय् व नेपाल भाषाया साहित्य उत्थानय् प्यंगः थां व भाषा निभालं यानादीगु योगदानयात लुमंकेत अझ थुगु झ्वातालं बः बीगु विश्वास यानादिल। थ्व काठमाडौं शहरया मुटु, अले व मुटुलय् थ्व गुपति ज्या जुयाच्वंगु खः। थुकिं चाहिँ छगू मेसेज, सन्देश चाहिँ फुक्कसित बी धकाः धइगु खँय् जि चाहिँ छगू चाहिँ दः चाहिँ विश्वास दु का। जि खास यानाः थ्व चाहिँ भाषाया विषयलय् कयाः व मुद्दायात समाजय् जागरण हयेगु लागि वय्कःपिं फुक्कसिनं हे तःधंगु वय्कःपिनिगु चाहिँ योगदान दु धकाः धइगु थौंया थ्वगु वय्कःपिनिगु झीसं चाहिँ आः वयाः चाहिँ गु सम्मान यायेगु लागि वय्कःपिनिगु थ्व प्रतिमा चाहिँ गु दय्काः। अथे वय्कलं गणेशमान सिंहया परिवारं नेवाः जाति व भाय्‌या निंतिं छुं हे मयाः धइगु नेवाः समाजय् छगू भ्रम ब्वलनाच्वंगु धासें वय्कलं थः अबु गणेशमानं रय्‌ति जुयाच्वंपिन्त जनता यायेगुलिइ भूमिका म्हितूगु धयादिल। आः वयाः खास यानाः छिपिं फुक्कसित लगे जुइ फु। गणेशमान सिंह, थ्व मंगलादेवी सिंह, प्रकाशमान सिंहपिन्सं नेवाःतय्गु लागि छु याःगु दु धकाः धइगु प्रश्न उठे नं जुइ फु। तर खँ छु धकाः धाःसा थ्व भाषाया अधिकारया लागि, अन वया चाहिँ थ्व संस्कृति जोगय् यायेगु लागि दक्वसिबें पहिला ला थ्व रय्‌तिं चाहिँ झीत चाहिँ फुक्कसित अधिकार सम्पन्न यात धइकी फुक्क वये वइनि धकाः धयाः उकी चाहिँ जोड ब्यूगु कारणं यानाः नं थन चाहिँ भतिचा मिसइन्टरप्रिटेसन गथे याइ धकाः धाःसा थः काठमाडौंलय् जन्मे जुयाः नं, हुर्के जुयाः नं, ग्व झीत छु यात धकाः धइगु छगू गलत प्रचार चाहिँ यानाच्वंगुलिं उकी चाहिँ छिपिं फुक्कसिनं थुकी चाहिँ भचा खँ चाहिँ थुइकेमाः थें च्वं धइगु जिगु चाहिँ भनाइ दु। अथे झ्वाता अनावरण ज्याझ्वलय् बागमती प्रदेशया खानेपानी तथा सिँचाइ मन्त्री बसन्त मानन्धर, येँ महानगरपालिकाया पुलांम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्य, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, प्यंगः थां व भाषा निभाः थें जाःपिं व्यक्तित्वया शालिक येँ देय्‌या बजारय् तये दुगुलिं गौरवया विषय जूगु धासें वय्कःपिन्सं यानादीगु योगदान न्हूगु पुस्तां नं लुमंकेत अझ थुगु झ्वातापाखें ग्वाहालि जुइगु धयादिल। थौं थ्व आर्थिक वर्ष दुने झीसं गु ज्याझ्वः याना वइगु आर्थिक वर्षय् झीसं नेपाल भाषा ख्यलय् अतिकं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितादीम्ह नेपाःया वामपन्थी व लोकतान्त्रिक आन्दोलनय् छगू एकदम सितुया ज्या भूमिका म्हितादीम्ह हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजुया झ्वाता नं वय्कःया जन्मस्थान न्हाय्कं तलाय् चाहिँ झीसं थ्व हे वर्षय् चाहिँ स्थापना यायेगु कथं बजेट हयेगु खँ छिकपिनिगु बिचय् कनाच्वना। आः वइगु नेतृत्वं नं उकियात निरन्तरता बियाः अझ धिसिलाक यंके धइगु विश्वास नं कयाच्वनागु पति दु। अझ जग स्वनिगु तिनि जुल, अझ बल्लाके बाकि दनि, अझ आः वइगु नेतृत्वं नं थुइत धिसिलाक यंके धकाः दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया छम्ह कार्यकर्ताया रूपय् आः येँ महानगर, काठमाडौं जिल्लाया सह इन्चार्जया रूपय् च्वनाच्वनाबलय् जिं अन च्वंपिं जनप्रतिनिधि पासापिन्त नं थुइत निरन्तरता बी धकाः निर्देशन नं बियागु दु। अय्जूगुलिं पार्टीगत रूपं नं उकियात निरन्तरता बीगु रूपं न्ह्यःने वनी धइगु जिं विश्वास नं कयाच्वनागु दु। गन झी थौं जनमाः न्ह्यःनेया थ्व दबुलिइ दनाच्वना, दनाच्वना जक मखु, थन झीसं झी भाय्‌या अनन्य भक्तपिं न्याम्ह न्याम्ह महान आत्मापिनिगु मूर्ति पलिस्था यानाच्वना। अय् धइगु झीसं छमा सिमा पिनाच्वना, अज्याःगु सिमा पिनाच्वना कि गुकी अवश्य नं फल सइ। येँया केन्द्र नेपाल भाषाया साहित्य, राजनीतिक क्षेत्रय् न्हापांनिसें बिस्कं म्हसीका दय्का वयाच्वंगु थाय् जूगु व प्यंगः थां व भाषा निभाः तइगु जन्मभूमि सुयां केलत्वाः व मेमेथाय् जूसां नं वय्कःपिं सकसिगु कर्मथलो केलत्वाः हे जूगुलिं वय्कःपिं न्याम्हसिगु हे झ्वाता नासः दबुलिइ तयागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु। थ्व ऐतिहासिक, थ्व पौराणिक थासय् थज्याःपिं वर्गत जन्मे जुया वंगु दु। भाषाया ख्यलय् खँ ल्हाये खःसा सिद्धिदास महाकविजु थन हे क्वाछेँ जन्मे जूगु खः। अथे हे भाषाया ख्यलय् योगवीर सिंह कंसाकारजु नं थन हे थासय् जन्मे जूगु खः। अथे हे भाषा निभाः प्रेमबहादुर कंसाकारजु नं थन हे जन्मे जूगु खः। अथे हे थ्व त्वाःया बिस्कं हे इज्जत व प्रतिष्ठा इतिहासं न्ह्याबलें नां कयाच्वनादीपिं समाजसेवीया खँ ल्हाये खःसा नेपालय् दकलय् मध्ये न्हापांगु समाज सेवाचारी परोपकार संस्था स्थापना याना झाःम्ह स्वर्गीय दयावीर सिंह कंसाकार नं थन हे दु। थन अल्याख मनूत दु। थन भाषाया क्षेत्रय्, राजनीतिया क्षेत्रय्, थन कर्माचार्य दु, केशवलाल कर्माचार्य, माधवलाल कर्माचार्य, थन मदन चित्रकार दु, थन नेपाःया दकलय् मध्ये पुलांम्ह आर्टिस्ट थन चित्रकार थन हे दु। शहीद शुक्रराजजी थन हे दु। अथे हे थ्व इतिहासय्, थ्व त्वालय् बिस्कं हे या राजनीति क्षेत्रय् धायेगु, राजनीति क्षेत्रय् धायेगु खः धकाः धाःसा 2007 सालया क्रान्ति, 97 सालया क्रान्तिइ नं थ्व त्वालं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितूगु खः। अय्जूगुलिं थ्व त्वाःया अलग हे महत्त्व दु। चाहे भाषाया ख्यलय् धाये, चाहे राजनीति क्षेत्रय् धाये, चाहे त समाज सेवाया क्षेत्रय् धाये। अय्जूगुलिं थ्व त्वाःया बिस्कंया छगू चाहिँ नि इज्जत व प्रतिष्ठा दुगु त्वालय् थौं चाहिँ नि छु धाःसा झीसं थज्याःगु छगू पुण्यया ज्या यानाच्वना। गु पुण्यं चाहिँ नि छु धाःसा आम नेपाली जनतातय्त, नेवाःमितय्त चाहिँ नि तनावने धुंकूपिं, ल्वःमंका वने धुंकूपिन्त हानं नं चाहिँ नि झीसं म्वाकीगु चाहिँ नि छु धाःसा कोसिस यानाच्वना। थुगु झ्वाताया निर्माण मूर्तिकार महेश तुलाधरं निर्माण यानादीगु खःसा थुगु झ्वाता निर्माणया निंतिं बागमती प्रदेश सरकारपाखें बजेट विनियोजन जूगु खः।